कराची में ख़बरवान शिरकंदासी प्रेस क्लब वारो एहतजाज कंदड़ खिलाफ आर्टिलरी मैदान थाने ते केस दाख़िल कयो पियो आहे। मुख़्तलिफ़ पार्टियुनि पारां कराची प्रेस क्लब वारो मच्छर कॉलोनी वाक़े खिलाफ एहतजाज कयो पियो वञे। रियासत खिलाफ नारेबाज़ी करण ते एहतजाज कंदड़नि खिलाफ केस दाख़िल कयो पियो आहे। केस जो मतन में चयो पियो आहे त केस में 8 जवाबदारनि समेत 200 माण्हुनि खे नामज़द कयो वियो आहे। बिल्कुल नाज़िन ख़बर मां कहिड़ो पिया कराची खां कराची प्रेस क्लब आॾो एहतजाज कंदड़ ख़िलाफ़ आर्टिलरी मैदान थाने ते केस दाख़िल कयो वियो आहे। मुख़्तलिफ़ पार्टियुनि पारां कराची प्रेस क्लब आॾो मच्छर कॉलोनी वाक़े ख़िलाफ़ एहतजाज कयो वियो आहे। रियासत ख़िलाफ़ नारेबाज़ी करण ते एहतजाज कंदड़नि ख़िलाफ़ केस दाख़िल कयो वियो आहे। इन ई हवाले सां कराची खां धरती टीवी न्यूज़ जो रिपोर्टर हिकु भेरो ॿीहर इसाक़ सर्किल लाइन ते मौजूदु आहे। जी इसाक़, आगाह कजो कहिड़ा तफ़सील आहिनि? बिल्कुल ॾिसो, टियों ॾींहुं आचर ॾियारे ते कराची प्रेस क्लब जे ॿाहिरां पुरमन एहतजाज कयो वियो हुयो। उन हवाले सां जेको आहे रियासत ख़िलाफ़ नारेबाज़ी में जेको आहे ॿुधायो वियो आहे त आर्टिलरी मैदान ते जेको केस आहे उहो दाख़िल कयो वियो आहे। जॾहिं त मुख़्तलिफ़ पार्टियुनि पारां एहतजाज कयो वियो हुयो। इहो FIR में ज़िक्र ॼाणियो आहे। जॾहिं त उन FIR में इहे रियासत मुख़ालिफ़ नारा विया हुया जंहिंजे ख़िलाफ़ जेको आहे केस दाख़िल कयो वियो आहे। जॾहिं त केस में 8 माण्हुनि जा जेके नाला आहिनि उहे नामज़द कया विया आहिनि। जॾहिं त 200 माण्हू जेके आहिनि उहे बि इन केस में दाख़िल कया विया, केस में नाला उन्हनि जा दाख़िल कया विया आहिनि। जॾहिं त एजाज़ सांपियो ऐं ॿिया जेके अॻुवान आहिनि उन्हनि जा FIR में नाला दाख़िल कया विया आहिनि। जॾहिं त पुलिस जो चवणु आहे त 200 जेके नामालूम माण्हू आहिनि उन्हनि जा बि जेके नाला आहिनि उहे शामिल कया विया आहिनि। जॾहिं त इन हवाले सां जेको आहे टियों ॾींहुं पुरमन एहतजाज कयो वियो हुयो, जंहिंमें जेको आहे गुज़िरियल राति आर्टिलरी मैदान ते इहो केस दाख़िल कयो वियो आहे। जिते पुलिस इहो ज़िक्र कयो FIR में त प्रेस क्लब जे अॻियां जेको आहे रियासत मुख़ालिफ़ नारा हया विया हुया ऐं उन जेको आहे नारनि में जेको आहे रियासत जे ख़िलाफ़ ॻाल्हायो वियो हुयो। इन हवाले सां इहो केस दाख़िल कयो वियो आहे। ऐं जांच ऑफिसर जो चवणु आहे त इन हवाले सां जेकी जांच आहे उहा शुरू कई वई आहे ऐं जेको केस आहे उहो गुज़िरियल राति 1 बजे दाख़िल कयो वियो हुयो। जी ठीकु आहे, इसाक़, वॾी महिरबानी, मां तफ़सील ॾिना।